सोनोटेक कैसेट। जय लक्ष्मी मैया, मैया जय लक्ष्मी मैया। हे माँ, तू मेरी मनोकामना पूरी कर दे, तेरा पूरा 11 रुपये का प्रसाद बांटूंगा। ओ मुनीम जी, खड़ा खड़ा के देखे, काम लाग जाना है। सेठ जी राम राम। राम राम भाई, राम राम। ओ पंडित जी बैठो। सेठ जी किस सोच में बैठे हो? सोच रहा हूँ काम धंधे की। काहे के तरिया नाश ना कराता किसो का। हम तो सबकी जिंदगी सुधारण की मशीन ले रहे हैं जजमान। क्यों ताता हो रहा है? आ, तेरे भी ग्रह देख दूं। मेरे नाम की कौन सी फांसी सोच का है? आपके लिए एक अच्छा रिश्ता लाया हूँ। क्यों पंडित जी, मन्ने तो रिश्ता खेलता अच्छा नहीं लगता। तू मेरे बच्चों की तरह गली में पिटवाना चाहवे है के? जजमान, सबके भाग एक जैसे नहीं होते। मैं आपकी ऐसी जोड़ी बनाऊंगा कि गली में वा आपने आँख ठा के नहीं देख सकती, भीतर तो चाहे बक्कल तार दे। के कह्या पंडित जी? कुछ ना, मैं नू कहूँ था कि छोरी इसी है, चाहे आप उसने दीवा लेके ढूंढ लो, फिर भी ना पावे, इसी है वा। ए पंडित जी, क्यों बेवकूफ बना रहे हैं? इतनी काली का मैं क्या करूंगा, जो दीवा लेके ठाए तब भी ना पावे। ओहो जजमान, काली नी, बहुत सुथरी छोरी सै, अर भूरी तो इतनी है, जणु 100 बाट का बल्ब चसै है। ओ, फिर चल जाएगी, बिजली का तो खर्चा बचेगा। अर कमर, कमर तो इतनी पतली है, इतनी पतली है कि दिखती भी कोन्या। अरे पंडित जी, जब उसकी इतनी पतली कमर है, जो दिखती है नी, वा तेरी बुआ नाड़ा कित बांधेगी? अर आँख इतनी कटीली है, इतनी मोटी है, इतनी मोटी है। अरे बस, तू खर्चे की बात कर रहा है, वा तो रोज नई साइकिल भी मांगेगी, या नहीं चलेगा भाई। अरे पूरी बात तो सुन लो। आँख इतनी मोटी अर काली है कि स्याही घालण की तो जरूरत ए नी। तो फिर कराऊं बात पक्की? पंडित जी, जब आप ज्यादा जोरे दे रहे हो, तो आपकी बात कर टाली जा है। ले आते कार्ड। क्या भाई, क्या काढना है? किराया जजमान, आण जाण का। ओ पंडित जी, 20 कोस तक गांव बताया, उसका भी किराया लागेगा। तांगे में जाऊंगा जजमान, भाड़ा तो लागेगा। पंडित जी, कूदते कूदते जाओ, गिरते गिरते आओ, भाड़े का क्या करोगे? जैसी तेरी इच्छा जजमान, चलो। पंडित जी, एक काम और करियो। आते वक्त भोजन वहीं कराना। आपका तो पता है, ये कोई मिलने वाला नहीं। मतलब, खाना भी नहीं? क्या रे पंडित जी, 15 दिन तो हमें बरस पे हैं। अरे मुनीम, क्या देखा है? काम कर लेना। देखो सेठ जी, मेरी बात सुन लो ध्यान लगा के, मेरे से पैदल नहीं चला जाता। तांगा कर लो। ए सेठाणी, इब हो जाएंगे, क्यों खर्चा उठावै है? मेरे तै पैदल नहीं चला जाता। ए सेठाणी, क्यों घबरा रही है? घरां जाते तेरी सारी हार तार दूंगा। सेठ जी, एक बात सुनो, पैदल का म्हारा चालना, मैं इतने जेवर पहन रही, रास्ते में डाकू बदमाश मिल गया तो आप क्या कर लोगे? अरे बावली, डाकू बदमाश मिल गया तो मन्ने क्या करना है? फिर तो वो करेंगे जो उन्हें करना है। मन्ने नहीं बेरा, तांगा कर लो, नहीं तो मैं उल्टी घरां चली जाऊंगी। हाँ, यो है बढ़िया ढाबा, इसमें खाऊंगे रोटी। सस्ते ढाबे ना बढ़िया बतावे है। मन्ने नी बेरा भागवान, ऊंची दुकान और फीका पकवान होया करे हैं। याड़े रोटी खावेंगे। हाँ जी, क्या चाहिए? पहले न्यू बता, इसमें के ले रहा है? इसमें तो पाणी है। फिर ठीक सै, धर दे तै। खाने में क्या लोगे सेठ जी? खाने में? हाँ, के लोगे खाने? पूछ लो ना के के है। पल्ला कर पहला। पता ना कैसे आदमी का पाला पड़ गया। परे देख, परे देख पहला। अजीब आदमी है। लो सेठ जी, इब तो बता दो के खाणा है। बता, के के बना रखा है? पालक पनीर, शाही पनीर, मटर पनीर। और के के है? मलाई कोफ्ता, मशरूम, बैंगन का भरता। और कुछ भी नहीं है के? आलू गोभी, दाल मखनी और के के बताऊं? और बता, और के लेना है? हाँ, और सै दाल। हाँ, ये भाई काम की चीज। अच्छा, न्यू बता, रेट के है? पहले खा तो लो। तू चुप रह, तन्ने नहीं बेरा, बोला मत ना। दाल वाली थाली 10 रुपए की है। थाली में के के मिलेगा? जी, चार रोटी मिलेंगी और उसके गेला दाल फ्री मिलेगी। भाई, क्यों देर कर रहा है? फटाफट दो कटोरे दाल के लिया। कितनी थाली लाऊं सेठ जी, यूं तो बताओ। अरे बस तू दो लिया। सेठ जी, दाल रोटी बगैर नहीं मिलती। अच्छी बावली बात करे है, रोटी तो हम घर खा लेंगे, दाल लिया। सेठ जी, हम रोटी बगैर दाल नहीं देते। क्यों भाई, ये कौन सी बात? तुमने हम बेवकूफ समझ रखे हैं भाई, तुमने बताया है रोटी के तो पैसे हैं और दाल के नहीं। इसमें हमारी मर्जी, हम रोटी खावां के दाल। तुम पागल मान गए के मन्ने, जो फ्री चीज के पैसे दूंगा? सेठ जी, ऐसे नहीं हो सकता। हम रोटी के साथ दाल दे सकते हैं, वैसे नहीं। अच्छा, अच्छा, ये वैसे वैसे ने छोड़, भाज के एक थाली ला। तू भी क्या याद रखेगा, पड़ा था किसे सेठ तै पाला। अच्छा सेठ जी, लाऊं हूँ। मैं भी इनका फूफा लागू हूँ। रोटी तू खाइए और दाल ने मैं नहीं छोड़ूं। थोड़े दिन हो गए, हंसराज भी आज ना देखे गया भाई। बबले ने भी देखूंगा, वो भी नहीं आ लिया। बिल्लू ने भी देखूंगा। सेठ जी, दूध पी लो। मलाई है। पहले मलाई तार के आ, रोटी चपड़ी जाएंगी। वो अंदर रखा घी, वो किस काम आवेगा? वो घी? हाँ, वो घी। वो तो 5 साल तै न्यू का न्यू धरा है। 5 साल तै? हाँ, हाँ, 5 साल तै। मेरी माँ मरती मरती ने न्यू कहा था कि बेटा, घर की चीज ना कम ना होण दिए। ए भगवान, ये फंस गई। घर का ना थोड़ा करना है। तुम क्या समझ रहे हो, मैं पागल हूँ? सेठ जी, मेरी दक्षिणा दे दो, भगवान आपका भला करेगा। सेठ जी, पंडित तै दक्षिणा देण में पुण्य होवै। मेरी दक्षिणा दे दो, भगवान आपके कारोबार में बरकत करेगा। के, के कह्या? तू करवा ले ब्याह, जा मैं धेला भी मांग लूं। सेठ जी, दे दो ना दक्षिणा, सेठानी आपकी खूब सेवा करेगी। ये न्यू पीछा नहीं छोड़े। भाई, क्याने नहीं है घर, फेर आइए। सेठ जी, पीसे तो आड़े होंगे। अरे उठ के उठ, चाबी लेके जानी है ना तिजोरी की, फेर आइए। अच्छा सेठ जी। देख स्याणी, ये म्हारा बाग है। क्यों, सै ना बढ़िया? देख कितने बढ़िया फूल हैं। हाँ, हाँ, सारे बाड़ा में लगा लूंगी। जब भी कहोगी कि मैं घाटे की बात कहोगी, फुल्ला तो तेरे कर देंगे। क्यों स्याणी, बढ़िया है ना, मन्ने तार दिया। आया था दक्षिणा मांगने। उन्हें नी बेरा मेरा नाम साई चूस है। हाँ, मन्ने भी बेरा लाग लिया। मैं तेरे खातर एक चीज लाया हूँ। बता, के लाया है? भीतर धर राखी है। भीतर चल, मैं बताऊंगा। ना, याड़े बता दे। पहले तू आँख बंद कर, मैं अपने हाथ तै खिलाऊंगा। अच्छा ले, सुनती है तो याड़े सुन ले। मैं तेरे खातर गुड़ की दली लाया हूँ। ओहो, चल परे नै, बर्फी लाता, इमरती लाता, जो मन्ने अच्छी लागे। तन्ने और कुछ ना पाया बाजार में? चल, मैं ना खाती। आजा ने सेठानी, थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। आजा ने सेठानी, थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। जड़ै लाया कभी मिठाई ना, इसने भी अपने आप चख ले। आजा ने सेठानी, थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। आजा ने सेठानी, थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। जड़ै लाया कभी मिठाई ना, इसने भी अपने आप चख ले। आजा ने सेठानी, थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। आजा ने सेठानी, थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। बालूसाही इमरती के गुण सारे। जोड़ के रिश्ता तेरे ते हम गए मारे। बालूसाही इमरती के गुण सारे। जोड़ के रिश्ता तेरे ते हम गए मारे। आ खा ले ने, दूर हट ले ने। आ खा ले ने, दूर हट ले ने। यो गुड़ जड़ सारी मिठाई की, यो ऊपर सब इसते नीचे। आजा ने सेठानी, थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। आजा ने सेठानी, थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। जड़ै लाया कभी मिठाई ना, इसने भी अपने आप चख ले। आजा ने सेठानी, थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। आजा ने सेठानी, थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। तेरे सिवा कोई और न भाया न्यू। हो करम जड़े मुझे ब्याह के ल्याया क्यों? मन्नै तेरे सिवा कोई और न भाया न्यू। मैं तो जाऊंगी। फिर जोवे ना। हो मैं तो जाऊंगी। फिर जावे ना। मन्ने चाहिए जलेबी बर्फी, हाँ, इस गुड़ राड़े ने तू चख ले। आजा न सेठानी थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। आजा न सेठानी थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। जड़ लाया कभी मिठाई ना, इसने भी अपने आप चख ले। आजा न सेठानी थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। आजा न सेठानी थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। अपने हाथ खिलाऊं बैठ यहाँ। सब जाणू हूँ ध्यान तेरा है कहाँ। अपने हाथ खिलाऊं बैठ यहाँ। हाँ, सब जाणू हूँ ध्यान तेरा है कहाँ। बुरी मान जा। ना, ना, जा, जा, जा। बुरी मान जा। ना, ना, जा, जा, जा। मैं करूं कोई बहस नहीं, चाहे जान काढ़ के तू रख ले। आजा न सेठानी थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। आजा न सेठानी थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। जड़ लाया कभी मिठाई ना, इसने भी अपने आप चख ले। आजा न सेठानी थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। आजा न सेठानी थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। कर कुछ भी वादा आदत जाण तेरी। जिद छोड़ मान जा करूं टहल तेरी। कर कुछ भी वादा आदत जाण तेरी। जिद छोड़ मान जा करूं टहल तेरी। हट जाण दे। ये गोरी रहण दे। हट जाण दे। गोरी रहण दे। बबले धोरे कभी आइए तू, तेरे गाम ने काढ़ के वो रख ले। आजा न सेठानी थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। आजा न सेठानी थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। जड़ लाया कभी मिठाई ना, इसने भी अपने आप चख ले। आजा न सेठानी थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। आजा न सेठानी थोड़ा गुड़ चख ले, गुड़ चख ले, थोड़ा गुड़ चख ले। मुनीम जी, हो गया टाइम आण का? एक खास काम हो गया था सेठ जी। के खास काम हो गया था भाई? वो बच्चे रोवैं थे, उन्नै दूध प्याण लाग गया था। बच्चे? तेरे कौन से बच्चे भाई? सेठ जी, पांच बच्चे हैं, बेरा ना लागता कौन से का क्या हो जा। पांच बच्चे? वो कद होगे? हमनै तो बेरा ना लाग्या। 4 दिन पहले की तो बात है। 4 दिन पहला? एक बै इतने बच्चे? अरे सेठ जी, पिछली बार तो एक ज्यादा था। फेर तो भाई तेरे 11-12 बच्चे होगे। ना सेठ जी, वो तौल लिए अपने घर बार के। इतनी जल्दी? रहा था। हैं? राम, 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 राम। चल बैठ बाहर जाके, बड़ा आया चाल के। है राम, राम, राम। चल यार से, चल, चल, चल। सेठ जी, तावले आओ एक बै। क्यों, क्या हो गया? क्यों आसमान सिर पर ठा रही है? किससे? के? आसमान। पर या बाहर लिकड़ के देख, तू तो मेरे सिर पे बतावे था। मनीमा, तू क्या देखे है? भला कर तू। भीतर मैंने सांप देखा है। सांप? कित्ते सांप? भीतर जाके देख, वो रहा। ओहो, मैं तो नहीं मरे। मैं लाऊं किसी ने बुला के। अरे, कोई है के? खा लिए सांप ने। अरे, कोई है के? खा लिए। अरे, भीतर सांप है, जो भीतर सांप है, सांप। अरे, मन्ने कुछ लाण ते दे मारण खातर। अरे, तू जित्ते तो मार लिए ना। चल, चल जी, सांप, चल भीतर। अरे आ जाओ, आ जाओ, सोनी, सोनी आ जाओ ऊपर। सेठ जी, दरवाजा क्यों बंद कर दिया? अरे उठ के आओ तू, दो बैरी है भीतर, एक चौधरी, दूसरा सांप, एक तो मरेगा। सेठ जी, वो मार दिया है सांप, ठाके बाहर फेंक दियो। अच्छा भाई। जजमान, आज तो सिठानी घणा होगी। मुनीम जी, ये कौन आ गया? जो बिचौलिया पंडित है। क्यों भाई, तू तो हाथ धो के पीछे लाग लिया। सेठ जी, मन्ने रोटी खा के भी मुंह ना धोया, सीधा आप धोरै आया हूँ। ते घड़ी घड़ी क्यों दुख दे रहा है? फिर सेठ जी, दोबारा बुला के मेरा टाइम क्यों खराब करा? जल्दी करो, मेरे धोरै टाइम कम है, मन्ने दूसरे ग्राहक धोरै भी जाना है। भाई सा है, मुनीम लाग रहा है हिसाब किताब करण। पहले नफे नुकसान का बेरा लागण दे, फेर देखूंगा। ओहो सेठ जी, भला हो आपका। भला हो? किस बात का भाई? आपने मेरे पीसे बचा दिए। क्यूकर भाई? मैं फिल्म देखण जाऊं था, पर इब जरूरत ना रही। कौन सी फिल्म देखण जाओ था पंडित जी? बता तो दे। मैं जाऊं था कंजूसाई चूस फिल्म देखण। बताऊं तन्ने? मिठाई? वाह, आज तो मिठाई खानी चाहिए। ओ, के करूंगा मिठाई खा के? निकाली खाता जलेबी ले चलूंगा। हाय लुट गया, हाय मैं बर्बाद हो गया। मेरी अठन्नी खो गई। हाय लुट गया, हाय मैं बर्बाद हो गया। हाय लुट गया, हाय लुट गया, हाय लुट गया, हाय बर्बाद हो गया मैं। हाय लुट गया, हाय मैं बर्बाद हो गया। के होया सेठ जी, इतनी वार ते देखूं, के टोहते हांडो हो? के खो गया सेठ जी आपका? क्या भाई, कुछ भी ना टूटा, के खो रहा है मेरा? कुछ भी ना खो रहा। चल, चल, जा रहा था। ये तो मेरा बावला हो रहा है। चल, चल। हाय लुट गया, हाय मैं बर्बाद हो गया। बहुत बड़ा नुकसान हो गया सेठानी, मेरी अठन्नी खो गई सेठानी, बहुत बड़ा नुकसान हो गया सेठानी, बहुत बड़ा नुकसान हो गया सेठानी, बहुत बड़ा, बहुत बड़ा नुकसान हो गया सेठानी, बहुत बड़ा। क्यों कता रहे हो सेठ जी, क्यों कता रहे हो सेठ जी, क्या बात हुई? पल्ला कर, ब्रेन मुख कर। ये तो बता दो सेठ जी, क्या बात हुई? अरे बात क्या होनी थी, मेरी अठन्नी खो गई मन्नी में। फिर रोड़ी तो उल्टी आ जाएगी के? सब ठीक हो जाएगा, घबराया ना करते। के खाक ठीक हो जाएगा, मुश्किल तो होगा नुकसान पूरा। खड़ा खड़ा मेरा मुंह के देखै है? जा अपनी कुर्सी ले और बैठ जा। सेठ जी, राम राम। राम राम भाई, बोल क्या बात सै? सेठ जी, बहुत बड़ी मजबूरी है, 200 रुपए उधार चाहिए। यार कोई काला जी का घर है, आ गया मुंह उठा के। सेठ जी, बहुत बड़ी मजबूरी है, मेरी मदद कर दो। सेठ जी सुन लो ना, बेचारे की क्या मजबूरी है। अरे क्या मजबूरी होगी, बता जल्दी। सेठ जी, घर बारण के बाळक होतू है। क्यों भाई, मैं तो बूझ के बनाया था। आज साल की हंसी डाल के धर दो हो। पहले कम थे, एक और बना दिया। आपके आगे हाथ जोड़ के कहूँ सेठ जी, मेरा काम कर दो। अरे के लाया है, तू तो बता। लाणा के था सेठ जी, सब कुछ तै पहले आ लिया आपके धोरै। ना भाई, इसा तो हो ही नहीं सकता। बिना सुपान दे रुपये मिल ले नहीं सकते। दे दो ना बेचारे ने, इतनी मजबूरी में आया है। पल्ला कर पहले। क्यों भाई, तू यार पीसे उधार लेणा है, अक सेठानी ने देखणा है? सेठ जी, देखण की चीज तो देखी ए जावेगी। क्या बोला रे उठ के उठ? कुछ ना सेठ जी, न्यू कहूँ था, इब तो सेठानी ने भी कह दी, दे दो ना रुपये। ब्याज पाँच का लगेगा भाई। के? पाँच का ब्याज? ब्याज तो बहुत घणा महंगा बता दिया सेठ जी। भाई महंगाई भी तो बढ़गी, इब सेठानी के आए पाछे खर्चे भी बढ़ गए। ये जनाब कह रहे हो सेठ जी, कुछ मजबूरी भी देखा करो। पल्ला कर। सेठानी तेरे कहे तो एक रुपया कम कर दूंगा। गरीब की हाय ना लेनी चाहिए। मुनीम जी। हाँ सेठ जी। मेरे मुंह क्या देखा है बैठा बैठा? मुनीम जी। लगवा ले भाई मैं गुट्ठा, मौका बड़ा है। इब लो सेठ जी, मैं भी बाटा देख रहा था। आजा एरिया, लगा दे गुट्ठा। मेरा ना ऐसा कंजूस मेरे कर्मों में खा रखा था कि ना अच्छा होता, जो यो कंजूस ना होता, मेरे खातर नथ लाता और बाली लाता, हार लाता, टिक्का लाता। ओए होए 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 होए। चर्चे गली गली, होवे ज्ञान का गाला। होवे चर्चा गली गली, होवे ज्ञान का गाला। कितनी सोहणी, कितनी सोहणी जाणू जल में जैसे मुर्गाई। सौ सौ कह ली बात पिया, पर समझ तेरे ना आई, कोई चीज ना घड़वाई, तन्ने शर्म कोन्या आई। ब्याह करवा तेरे ते पिया बहुत घणी तंग पाई। सौ सौ कह ली बात पिया, पर समझ तेरे ना आई, कोई चीज ना घड़वाई, तन्ने शर्म कोन्या आई, कोई चीज ना घड़वाई, तन्ने शर्म कोन्या आई। घड़वा दे एक झुमका टीका, चमके नग सारे, चक्कर खाके गिर जा गाम के सब लौंडे लारे। घड़वा दे एक झुमका टीका, चमके नग सारे, चक्कर खाके गिर जा गाम के सब लौंडे लारे। ढूंगे पे तगड़ी, ढूंगे पे तगड़ी चाल चलूं जणू बिजली गरजाई। सौ सौ कह ली बात पिया, पर समझ तेरे ना आई, कोई चीज ना घड़वाई, तन्ने शर्म कोन्या आई। ब्याह करवा तेरे ते पिया बहुत घणी तंग पाई। सौ सौ कह ली बात पिया, पर समझ तेरे ना आई, कोई चीज ना घड़वाई, तन्ने शर्म कोन्या आई, कोई चीज ना घड़वाई, तन्ने शर्म कोन्या आई। एक एक करके लिख ली सारी जितनी मांगे तेरी, एक एक करके लिख ली सारी जितनी मांगे तेरी। दिल्ली चांदनी चौक में पूरी हो फरमाइश तेरी, दिल्ली चांदनी चौक में पूरी हो फरमाइश तेरी। बबला कहता, बबला कहता खर्चा करियो देख के सब भाई। सौ सौ कह ली बात पिया, पर समझ तेरे ना आई, कोई चीज ना घड़वाई, तन्ने शर्म कोन्या आई। ब्याह करवा तेरे ते पिया बहुत घणी तंग पाई। सौ सौ कह ली बात पिया, पर समझ तेरे ना आई, कोई चीज ना घड़वाई, तन्ने शर्म कोन्या आई, कोई चीज ना घड़वाई, तन्ने शर्म कोन्या आई। अच्छा, आ तो अच्छी ग्राहकी होगी, लेण लागी। ओहो, तम कौन हो भाई? डाकू झटका सिंह, समझा? वो तो ठीक है, तुमने मेरे ते के काम है भाई? मटके, एक बार लिए इसके भेजे का नापा। कौन सी गोली मारनी ठीक रहेगी? सरदार, आधी गोली भतेरी। अच्छा, इसका मतलब आधी गोली काटनी पड़ेगी। सेठ, थारे आरी है? आरी तो सै, पर इसते कटे कोन्या। तेरी गर्दन तो कट सके है? ना, जेवर कर सके है। या ते इब वार मत करे। के? चाबी। क्या की? तिजोरी की। के? तिजोरी की? हाँ, हाँ, तिजोरी की। ना भाई ना, मैं बर्बाद हो जाऊंगा। ओ साले बचा ले, ओ साले बचा ले, बचा ले उन्हें, बचा ले उन्हें। आमने में बैठा बैठा के देखे है, बचा ले ना मने। क्या होया? क्यों शोर मचा रहा है? ओहो, तो या है तेरी सिठानी? हाँ जी। एक बात तो है सेठ जी, सिठानी बड़ी मस्त ले रहा है। डाकू जी। ठंड रख ठंड, चल तेरी गेला एक सौदा करूँ हूँ। कैसा है? अरे फायदे का है। जल्दी बोल ता। एक तरफ तिजोरी का माल, और दूसरी तरफ के? दूसरी तरफ तेरी आ सिठाणी। मतलब यो के जो तू तिजोरी ने बचाणा चाहवे है, तो सिठाणी ने लेके जाऊंगा। और जो सिठाणी ने बचाणा चाहवे, तो तिजोरी का माल लेके जाऊंगा। फैसला तेरे हाथ में है, बोल के बोले है। हम कित बोलण जोगे छोटे भाई। ले भाई, इस डाकू ने तै सेठ की मन की बात कर दी, आखिर बचेगा माल। सेठ, बोलता क्यों ना, सहमा क्यों बैठा है? ले जा, ले जा भाई, तू ना मानता है तो ले जा, पर घर सूना सूना हो जाएगा इस बिना। जो कर्म की होगी तो फेर मिल जाएगी। मटके, ठा रे सिठाणी ने। खबरदार, सारी गैल रखाया भी तो। सेठ, इब तू ही तो कह रहा था। तेरे समझण में फर्क है। धन लक्ष्मी माया आणी जाणी सै, इस बिना घर सूना सूना बहुत हो जावा है। अर कर्म में हो तो फेर मिल जावा है, पर ये हमारी घर की इज्जत है, एक बै गई तो फेर नहीं आती है। अर ले झटके सिंह, पकड़ या चाबी, अर ले जा जितना माल चाहिए। वाह सेठ, मान गया, आज झटका सिंह तने मान गया। ले, तिजोरी की चाबी भी तेरी और सिठाणी भी तेरी। अच्छा? अरे हम भी तेरे। अरे पंडित जी, तू? हाँ जजमान मैं। इब तो दे दे मेरी दक्षिणा। क्यों शर्मिंदा करो पंडित जी? भोजन भी करो और दक्षिणा भी लो। चल सिठाणी, भोजन बना सारां खातर।